ॾाढो की कारूं झरते मोरन चेथो मूंखे हिकिड़ो ख़्याल आहे चेथो सारी सिंध पिरीअ जो पाछो जेको झरते जाने कोना लक जबल जो ॾाको छा पहाड़नि मंझि रहे थी पंहिंजे ख़ुदि सां पाण विढ़े थी पत्थर टीहां आहे हर में नंढड़ी नांगण आहे वासीगन जो पंध परे आहे जित धरतीअ जी शक्ति आहे कंहिं चए जी भक्ति आहे माण्हू साण मिले थो पत्थर मंझि गुलाब खिले थो लकी शाह सदाते सांझी ॾेई मां हिकु ॾेख ॾिसां थो सारी सिंध पिरीअ जो पाछो जेको झरते होॾां लाल लिखिए जो लेखो सारीअ मंझि कहाई आहे मुंहुं में पाण उहाई आहे दिल जी कहती बंदर तेका तुंहिंजी ॿेड़ी लंघ रखी दे ठठे मंझि अघाड़ो थींदसि मुंहुं न ई को ॼातो हो सभु सजावल जूंबा दारूं तुंहिंजे ख़ुशबू न खिलंदियूं माना सारी पैसी मुर्की तुंहिंजे कान किताब जलायूं ओजा जा ख्वाब जलायूं ख्वाते सभु सतापिया आहिनि सभु मुजाविल सस पियनि पिया दौर मुहाणूं पंहिंजे पुट खे उनजे कम ते गारियूं ॾेखो पाणीअ में को शपको थींदो आड़ी नेठो डामी बैठी सारी सिंध पिरीअ जो पाछो जेको झरते जाने थो कहंदे नेठ कचींदी काछो पंहिंजो पाण लताणी पाछो तोखां दूर थियासीं छा थियो छड़ंदड़ मुंहुं थियासीं छा थियो पीला गुल बनासीं छा थियो सखर सोए सेकड़ो आहे रूड़ी रूह लताड़े ईंदसि जे दरिया ते भलिजी वेंदसि पंहिंजे ख़ुदि खे पाण तकींदसि तोखां तुंहिंजी ज़ात मिलींदसि सारी सिंध पिरीअ जो पाछो जेको झरते जाने सो शाइर हकंदसि